बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। माझ्या दुधाला डिगरी लावायची रा। माझ्या दुधाला डिगरी लावायची रा। माझ्या दुधाला डिगरी लावायची रा। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाय। अरे भाई। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाय। माझ्या दुधात नाहीये पाणी, हे पिलाओ। टाकत नाही मी दुसऱ्या वाणी। शाबा, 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 पिला। माझ्याचा पैसा मी घेणार नाही, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाय। वा। काई क लागे? काई रे? गवळ्या घरची गवळण हाय। माझ्या दुधाला डिगरी लावायची नाय। हा। वा, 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 वा। वो गवळण येती करन दुधेर भाव के लागी। अरे वा, वा, वा। नाही तर देख नी। हा। माझ्या सकरीच्या घरची गावठी हाय, माझ्या दारूला डिगरी लावायची नाय। हानू केला काई? वा, वा, वा। हा। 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 माझ्या दुधात नाही रे पाणी। हा, हा। टाकत नाही दुसऱ्या वाणी। शाबास, शाबास। गवळण के लागी, गवळण। हा। कृष्ण भगवान के लागी। अरे वा वा। माझ्या दुधात पाणी नाही। नाही। मी कोणासारखं टाकत नाही। अरे वा वा। हा। हावनी, हावनी। पण तू माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। हा। हा। ए गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। माझ्या दुधाचा रंग हे न्यारा। वा वा। आहा, पिल्ला। हा, टाकत नाही मी दुसऱ्या वाणी। शाबा, शाबा। माझ्याचा पैसा मी घेणार नाही, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। माझ्या दुधाचा रंग हे न्यारा। ए पिल्ला। ज्यानी घेतला त्याला विचारा। बोला, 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 बोला। दोन पैशाला पावशेर देणार नाही, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। एका जनार्दनी श्री हरी। आम्ही जातो मथुरे बाजारी। शाबास पिला, बोल रे। नंदेश काना लय चावट हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। माझ्या दुधाचा रंग हे न्यारा। शाबास। ज्यानी घेतला त्याला विचारा। वा, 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 वा। अनिल शेषराव जाधव, हिंदू सामती। हा, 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 हानू देते जाऊ नी। हाव नी, म्हणजे ओमाती पिसा जर कमी हेगे। हेगे तो कुणाल महाराजेर डिग्री कमी होस थोडीशी। हाव। हाव। कमी मत करो। हाव नी, कमी मत पडो, घणे दुरेती आयच महाराज, थंडी माई ठटडन लियायचं। हिंदू सामती 101 रुपया सबने भेट, धन्यवाद। याडी याडी करो तो बापू बापू करो, मोटरसायकल काय ऐक लागो आपण गाडीम जायर। हाव नी। वा, वा, वा। चालू भजने सुरुवात। हा। हे गोठाई। ठीक। पण टाइम टाइम रेवो। आछी रो। जटाळी दरवाळी तो आछी रेगी। हा बा। आप सासू बोरीर बारी छ। हा, बरोबर छ नी। आप सासू बोरीर बारी छ। छ, छ, बारी छ सासुरा। पण सासू बोरी रेरीच कशी? कशी रेरीच पिलाओ? हा? हा। उ बी केदू छु। हा, केद। देख नी। तू केन जाय छी नी। हा वा। केस तो सुदो केस, ना तर केरी घरेम नुडो मत घालेस। कोनी, कोनी, सुदोच केवाळो छु। कती केरी घरेम आचो चाल रो तो पग मत मारेस। देख नी। वो कशी सासूर सेवा कर री जो कोई करे कोनी महाराज। कोनी याडी, करो, करो याडी, हो, करो। को? म काय हाजर दन बोले वाळो छु। चला बापू, कु चलायची केन मालम गाडी तो। सवार चले जाय वाळो छु। हा, जर चलाय तो तार तू हेटच संभाळ, एवढी तेजा संमत आहे। हा वा। हा। कारण भजन काय केवच? काय रे? ए स्वर्गेती सुंदर घरी मारी याडी, स्वर्गेती सुंदर घरी मारी याडी, अरे भाई। ए स्वर्गेती सुंदर घरी मारी याडी, स्वर्गेती सुंदर घरी मारी याडी। याडी बोडी छ? हा, छ, छ, छ। तीन बोडी छ। बाप रे। हा, हा। याडी सेवा करच काई? सेवा करच? तिन्ही बोडी करच? वा, वा, वा। मन मालम छ। हावनी, हावनी। ई दादी जाळण केरी छ। जाळण कशेन किये? अब घर गोदडी कोनी घाल देनी सोय ना। हा। जेती केरी छ हाव करत, हाव याडी हानुच क, हानुच क। अतरा जल्दी सवार नाक्या काय मारा, तार भजन सांभळी नाहीच वटाडन दबाव केची काय? कोनी आप घर जाय जन केरी छ नी। हनु मत करा त्या। देख नी। हा। हानुच क याडी। हा। म हाजर दन बोलावं चले जावं छु। हा, कत जावं सवार भान द्यावा तो ना तर। कोनी, कोनी। हा। काय केला गो? हा। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ये। थोडी का लागच तोन कडी। हा। आहा। 1 किलो भरी मासळी ना। क्या बात रे पाटील। आहा। वा, वा। किलो भरी मासळी लियाय। वा, वा। सेन वाडी। क्या बात रे। पूर्ण गल्लीन वाडा निकली आहे। शेजारीन घरी आहे, काही कोणी छोडी आहे। देखली। हा रे। एखादी घर रे जाय। हाव। तो किये। हा। याडी, वो सोमरीर घर रे गोय। हाव। कोण बी ते निकळावं लागच। हा। पण बोडी। काही। बोडी रे थाळी मा। आवाज पुजारी रे। बोडी गाडा गाडा बोला गाडी। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी रे। बोडी गाडा गाडा बोला गाडी। हो। काय गो? चमक मत। हमार कोनी, मारी फुफी छ नी हो। हा। मार काकी दादी जेती। फुफी दादी, नानी, काकी दादी शेतारीच। हाव। हाव। जेती अतरा सेवा करीस मार। हाव, हाव, हाव। हाव नी। सेवा करच नी। काय केला भजन? काय रे? किलो भरी मासळी केटो केटो वाडी। शेजारी रे घरे एकही कोणी छोडी। सेन वाडन डिग्री। सेन वाढती वाढती आवगी। सेन, सेन। हा। एखादी रेजा याडी उरेगी ये। रेगी ये, रेगी। कोनी वाडन डिग्री लागत। अशा करमेली टकडीक बाटी खाले घाल्या कर। हा वा। हा। पण बोडी। हा वा। बोडी रे थाळी मा आवाच पुचडी ये। बोडी का लागस तोन कडी, मायर फीस काय नी बोडी थाळी। नी याडी हो। आव। फीस घालती जाव फीस। मुंडी कने रोन मायर आदेव चारो गंदळा काय नी याडी हो। अरे पुचडी देदच। पुचडी माई काय खाणो? बिचारी काटाळी पुचडी काय खावाळी? काय खावाळीच? येरी मुंडेन चव। गंधळा घालो गंधळा। गंधळा घालो। जर सेवा करच। हा, कुणाल महाराज एवढी ती सवार 5 किलो ले जावलो जाय, येती येलदरी ती। कसे ना? निरा गंधळाच खरा रोस। कोनी बापू? हा। देख नी। हा। आजी काय केरच? काय रे? ए याडी बेटी नया रेणू सासू बोडी। कोनी लढाडू रमा घाडी घाडी। एकादी रो मारा वसावा घाडी घाडी। सुंदर घाडी मारी घाडी। ए भारी तो जलम दिनी ओरी याडी। कोनी लढाडू तम सासू न बोडी। ए वा भाई, वा भाई, बोल। आकाई रे परिया माथे बुआ का पडी। ए बोडी गाला गाला। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी। बोडी गाला गाला बोला गाडी। याडियो। आओ। तमेन केदेवाळो छु। काई केयची महाराज? केदू छु देख नी। काई केयची? तम जर बोडीन बेटी मान लिदे। हाव। तो बोडी तमार सेवा करिये। तमेन जरूर सेवा करन, तमेन याडी मानल छु। याडी मानल छ। हाव। नातर तम बोडी लटा पकडा पकडान घिस घिसन मारो छो। हाव। बिचारी बोडी नवीन रच। तमेन याडी कशेन किये पचू, तमेन भूतडी मानलच पचू। हा, ये भजनेबद्दल। हा। सुभाष उत्तम राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वा। काई करू रे? काई रे? पिसा लेतानी अतरा घम जावं लागरो छ। पच काई करा तो नी। खिसो रे जातो तो खिसो। लारती शिडदा काई एक? तम तो बना खिसेर कपडा लायेन लगायो छो मना। पण तो शिडदा काई लारती एक? आब काई should जावं छो। झोळी कर तुझी। कतळी सोबतेनच चौथून। हाव नी। एखाद्या वेळा खिसो खिसो जर कधी भान दिदो काटे ना। हमेन मालम छ, हम टेलर एकन तार कपडा ले जावान, रेडीमेड सोय लावाज नी। देख नी। हाव नी। बना खिसेरच कपडा दे रे। वो पिसा हमार ताणी आये नी, नी खिसो रे। हाव नी। कारण देख नी, हा। उ बिचारी बोडी नवीन रच। हाव रे। दन तमारो मस्त चाल जावच। हा, वरू मळाव करच बिचारी। पण याडियो, हाव। तम एक दन हेट बेसेवाळी छो। हाव, जरूर बेसेवाळी छो। एक दन तम बुडी हेवाळ छो। तम बुडी हेवाळी छो, तम बोडीन जतरी त्रास करेवाळी छो। बस देख नी, अब बोडी काई मजा लावच। हा। देखो, अब मजा कस लावच याडियो। वा, वा। हा। आहा। ए सासू कामा करा बोडी तेरी तमासो रे। सासू कामा करा बोडी तेरी तमासो रे। बेटा ससरो आब मरो रे बोडीर हाते माई। मरो, मरो, सलू नसासो नाक नाकनच मरो। नसासो नाक नाकन मरो आब। लढाई सासू बोडीरन सारी ससरे परेशानी साबे माई। हा। वा, वा, वा। सासू काम करा बोडी देखरी तमासो रे। ससरो नाके नसासो। ई हुंडा पाहिजे याडियो। एके कोपराम बात पडी रच न वतच फसक फसक करू करू डोकरा। अब गाना निकलो तो गाना। काई रे? उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटला। उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटला। मारो मातो दुखद याडी दूध कुटला। मारो मातो दुखद याडी दूध कुटला। हो, हो, हो। वा, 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 वा। अब अशी बोडी। अब खोडी गिडी काई कुटेनी। अब मिक्सर छ पिसेनी। उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटला। शाबास। ही हुंडा पाहिजे याडियो। हावा। हुंडा कमी लेव। हा, कमी लेणो। हा। हा, हुंडा ज्यादा न लेणो। हातरा पुरो कर लो। हा, हातरा पुरो कर लागो, बादे भासाडी रच दे। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ए। बोडी का लागस तोन कडी। ए घाले हुशेती बोडी लाई वळा तारी। देख नी, एखादी डोकरी किये। शाबास। ओर सोबतळेन किये। हव। याडी। हव। म मार बोडी लाई छु। हव। मार बोडी आहे। हव। मार बोडी आहे। हा, हा। मार हात दाबिये। मार पग दाबिये। मार मातो दाबिये। मारो पुटो दाबिये। पण याडी। अहो। तार मातो दाबेनी। तारो पुटो दाबेनी। तार हात दाबेनी। तार मातोय दाबेनी, पुटोय दाबेनी, हात बी दाबेनी, पगेय दाबेनी। काई दाबच? हा, तार पकडन तार नळडी दाबच। नळडी दाबन मारो नळडी। हव। आजी काई किये? काई रे? मार बोडी आहे। हव। मन हांगोळी सारी तातो पाणी मेल दिये। मन शॅम्पू भेळन ताणीन पाणी भेळ दिये। मन घस घसन हांगोळी कराय। मन साबणेती हांगोळी कराय। हा। हा, हा। पण असो घसच। असो घसच। घस घसन से चोरगा काढन मेल दच। हावनी, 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 भाटा। हा। हा, हा। घसाव मत। हाव। आची रो आची। वा, वा। करत। हे कोणी? हा। एक काय? आगे चाय टाइम है, टाइम है। वा, वा। लाग रे सेवाला तो ना लाग रे माया, माया। सुके सुकेरी गोरुरी तू खबर। जय सेवालाल, जय जेतालाल।